जब आदमी क मूड ठीक नाइ रहला तो उ एकांत जगह खोजला, शांत माहौल खोजला। और जब मेहरारू क मूड नाइ ठीक रहला तो उ जानला कि अपने पति के खोजे। हाँ, उ एकांत जगह नाइ खोजी है, उ खाली पहले पति के खोजी है। नो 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 नो। और जब पति नाइ रही हैं तब ओकरे बाद सास ससुर के खोजी। बाप रे! आ सास ससुर भी नाइ मिली हैं तब जानला कि ननद के देवरान जेठान के खोजी हैं। अरे दादा रे! ठीक करे खातिर। और आदमी का मूड ठीक नहीं रहला तो उ एकांत जगह खोजला। उ सोचला कि केहू जान न पावे कि आज हमार मूड खराब बा। बात तो सही है। लेकिन का मजाल है कि मेहरारू के जौने दिने मूड ठीक न रहे उ शांत बैठ जाए। जानला केहू न केहू के खोजते रही हैं। और एक बात और ये जानला कि बतैबो नहीं करी कि केथुआ के नाते हमार मूड खराब बा। हम केथुआ के नो नो नाते नो इतना नो। गुस्सा में बाटे। एकदम जानला जब ई बौरा जालिन त जानला कि पूरा घर भर यह सोच के परेशान रहला कि आज का बाती है, का भइल है, कौन ऐसन तल बिचल पड़ल बा कि देवी बौराइल बाटे। तो उ जानला तुरंत पता चल जाला। आदमी खुद बता देना कि है गलती आज तुहन लोग से भइल बा। लेकिन मेहरारू का मजाल है कि बता दे।